बाबू। हाँ? I love you. हाँ, लव you to. बाबू, तोर प्यार में मर जाहूँ, मिट जाहूँ, जहर पी लूँ, फना हो जाहूँ। देख ले जैसे तोला सही लगे। जा मोर बर खाना निकाल तो। मैं आज खाना नहीं बनाया हूँ। अरे तो खाना काबर नहीं बनाए? मैं आज गिर गे रहेंव आज। गिर गे रहे? अरे कहाँ गिर गे? कैसे, लग वग गे का? तकिया में गिर गेंव, आँखी लग गे हे। वैसे सुन मोटी। हाँ। मैं तोला चिल्लाथंव, दबकारथंव, त अपन गुस्सा कहाँ निकालथस? तोर साफ करके। हट बही नहीं तो। वो कैसे? तोर जो दांत साफ करे के ब्रश हे ना, हाँ। मैं टॉयलेट साफ कर लेथंव। तभे कहंव साले ब्रश करे के बाद खाना कैसे नुनछुन नुनछुन लागथे करके। तोला साले। अरे मजाक करत हंव। तब तो ठीक है। अच्छा बाबू सुन तो। हाँ। रात में मोर सपना आथे कि नहीं आए तोला? मैं हनुमान चालीसा पढ़ के सुतथंव रे भैया। वैसे सुन। हाँ। जा रख दे बेला। एम पक्का कुछ खाए के चीज हे। हाँ, हावे ना मोर नया चप्पल। खाबे? जा रख क्या? मोर संग तोर नाव जोड़ा गे हे, फैसला के घड़ी हे आज। बाबू। हाँ? एक बात बोलों, मारबे थोड़ी? हाँ, बोल। जब तैं पी के आथस ना, तो मोर बड़ काम आथस। हाँ, तो टेंशन मत ले, अब डेली पी के आऊँगा। वैसे का काम आथंव? कल तैं पी के आए रहेस ना, हाँ। तो घर के पूरा बर्तन साफ कर देस, मोर पैर दबा दे। तभे कहंव साले सुबह कैसे जानवर बरोबर हाथ गोड़ पिराथे करके। बाबू, ए देख ना, आज नया सूट ऑर्डर करे हंव। अरे अभी हफ्ता भर पहिली तो ऑर्डर करे रहे यार, तैं पूरा दिमाग कचर करके रख दे था। तो का होगे, काबर नहीं करूँ? बोल ना, का होगे? मैं कहेंव बाबू, काबर एक जोड़ी, काबर 8-10 जोड़ी ऑर्डर करना रहिस तोला? बाबू, एकदम भोला, तोला कोई भी बेवकूफ बना सकथे। हाँ, वो तो पता है, शुरुआत तो तोर बाप करे रहिस। मोर बाप? तैं मोला भगा के लाए रहेस ना? अरे हाँ यार। वैसे सुन ना। हाँ? का देख के हमन के रिश्ता बर गे रहे तुमन? लइकापन ले खेल गंवाए जवानी म रंग माते, चौथापन तोरे आगे बुढ़ापा। पकलू? हाँ बे। हाँ बाबा। ए, सुन तो बेटा, जल्दी आबे तो गुड़ाखू ल लेके। हाँ, लेके आत हंव। हाँ, जल्दी आ पुत्र। ये साले डोकरा खाली ना गुड़ाखू गुड़ाखू। कति दतथन? धर घस अउ मर। का? मैं कहूँ घस अउ मंज केहेंव बाबा, दांत ला चकाचक कर दे, पूरा छत्तीसगढ़ देख के बकार हे। वैसे बाबा, एला घसे के बाद कैसे लागथे गा? एला? हाँ? एला ना बेटा, पहली बार अपन जीएफ ला चूमे रहे ना, तइसने लागथे। जीएफ? अबे, मतलब तोर दादी ला रे। हाँ, हाँ। ठीक, ठीक। देख, ठीक है, का करत हे, ते मिल जा। तलब, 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 बस तेरी है मुझे। का देखत हस रे? कुकुर ला भात निकालत। का? काहीं नहीं का? घसबे का बेटा? हाँ, हाँ, दे ना गा। ले ले। दे बे, साले, निकल मेर ले। साले डोकरा के पक्का सेटिंग रहिस। घस के देखना चाहिए लेकिन। Taste is very important. चोरी चोरी दिल तेरा चुराएंगे। तेरी। अगो, कैसन जोरदार हे। विंजो ऐप डाउनलोड कर। ये का हरे? विंजो भारत के सबसे बड़े गेमिंग प्लेटफॉर्म हरे, जेमा लूडो, क्रिकेट, कॉल ब्रेक, पुल जैसे 70 प्लस गेम खेल के 50 लाख तक के कैश प्राइज जीत सकत हस। 50 लाख? हाँ, हाँ, अपन बाप पुरखा म पहली बार सुनत हंव। अउ ये म ना सब प्लेयर एकदम तोरे जैसे रियल हे, तब तो जीते के चांस बहुत ज्यादा हे। अच्छा। अपन जीते हुए पैसा ला ना यूपीआई, बैंक अकाउंट, पेटीएम के थ्रू आसानी से विड्रॉल भी कर सकत हस। हाँ। तो का? एला तैं फ्री खेले या पेड खेले, तोर ऊपर हे। अउ मैं तो अपन फैंटेसी टीम भी यही कति बना के रखे हूँ। अउ एमा विंजो स्टोर भी हे, जेमा फ्री फायर के डायमंड इंडिया के चीपेस्ट प्राइस म मिलथे। अउ बिगेस्ट ब्रांड लाइक मिंत्रा, हॉटस्टार, डोमिनोज, ईटीसी के कूपन भी खरीद सकथस। तो पैसा जीत भी अउ बचा भी। अरे वाह यार। बाकी अउ का चाहिए तोला? केटीएम, रॉयल एनफील्ड कि आईफोन 13? आईफोन 13। अपन थोथना ल देखे हस? हाँ, वो भी मिलत हे रोज के रोज स्पिनर घुमाए म। तो जा डाउनलोड कर, तोर जैसे फदामा बर ना लिंक डिस्क्रिप्शन म डाल के रखे हंव, 50 रुपये बोनस के साथ। ठीक है, अभी डाउनलोड करत हूँ। क्या बम नशा हे बाबू एकर रे, बबल तो चूमे बरोबर लागिस हे। मोला तो सेटिंग के साथ साथ पैसा कमा के आइडिया तलक आगे। यहाँ का बंग बंगला दिखत हे रे? हमें तो लूट लिया मिलके हुस्न वालों ने। कैसे बे साले, गुड़ाखू उड़ाखू घसे सीखेच का बे? नहीं बाबा, मैं तो घर छोड़े जात रहेंव गा। लगा तो नहीं बेटा, वैसे स्कूल आज काबर नी गे? छुट्टी ले हंव 2 दिन के गा। चल ठीक हे, ले गुरुजी आत होही तो लुका जा कोनो डहर। लुका तैं जा गा। काबर? अरे तैं मर गेस करके 2 दिन के छुट्टी ले हंव। तोर जवानी के नशा मोला। ठीक हे, छोड़ हटा। आज तोर बर लड़की देखे ल जाथन, तो थोड़ा तैयार हो जा। हाँ, हाँ। ठीक हे, चल, चल बेटा, चल। तोर दादा के बिहाव होने वाला है। हाँ, कदों तेरी आऊगी बरात जट्टा वे। चल रे पकड़ू, आ रे। यहाँ का बंग बंग ले दिखत हे रे? रुकबे बाबा, मैं थोड़ा पेट पिरात हे गा, मैं आत हूँ। ले, का होगे बेटा, चल, चल, जल्दी आबे। हाँ, हाँ। हाँ। कर ले जुगाड़, कर ले, कर ले कोई जुगाड़। बड़ा हरामी हो बेटा। दद्दू। का बाबा, इतना बड़े आदमी हो गया, मैं साइकिल में जाबो का? त? साले रेंगत जाबो। लगथे कोई गिर गे। कोन साले छाती तोड़ दिस रे? साले उतरे ल नइ आवय। चल। या, समधी, तैं ओती का करत हस? हमन तो एती हन गो। या, समधी महाराज, तुमन एती कइसे पहुंच गेव? दरवाजा त एती हे। अरे, समधी महाराज, समधी। ए, जोहार। कइसे करथे लइका का? अरे, माफी चाहता हूँ समधी जी। का कइसे, का चड्डा उड्डा पहिन के लान ले चला? अरे, हमर नया जमाना के लइका हन बाबू, सब कति हवात रहे सोचथन। ले चला बैठो। फर्स्ट टाइम देखे तोला रायपुर मा रे। या, पगलू बेटा, बाहर काय करत हस? अंदर आ। बैठ ना बेटा, बैठ ना। रुक बे बाबा, आत हूँ, थोड़ा संगवारी के फोन आथे गा। सुनत हस यामिक दाई, चाय लाबे वो। पगलू, अरे पगलू, इधर आ बे। कहाँ चल दे गा लइका ह? वो आत होही समधी। बाबा, मोर लड़की पसंद आ गे गा। अबे लड़की नोहे, लड़की के दाई ए। हाँ, त कहीं नहीं होय, मैं चला लूँ। अबे। कइसे करथस बे? ये हाँ, मोर गोसाई ने। चल भागो बे यहाँ ले। आहा, दा होगे रानी नांगर, सत्ता थे वो। त कहाँ जाथस वो? चल बैठ एती। तैं कहि त मैं तोर गीत बन जावां। रहने दो, छोड़ो ये कहानियाँ। बाबू। थोड़ा गुस्सा ल कर काबू, अउ मैं तोर बर एक चीज लेके आया हूँ, जेकर नाम है गुड़ाखू। तो गुड़ाखू से दिखा मैं? हाँ, वो तोर शकल देख के पता चलथे। काहे थोथना मंजन जैसे है ना। हाँ, तो मैं कहत रहेंव एक बार घस के देख। कहाँ गए नोनी हा? दिखत नहीं है। मेंटोस, दिमाग की बत्ती जला दे। बे, का करत हो तुमन? हाँ, दिखा दिए कैसे करत है? तोर साले नहीं तो। मया कर ले ना, मया कर ले, होगे तोर संग मा मया मोर गबरू जवान।